त विभारक वन में विभांडक मुनि तपस्या करत हे, ये जग हवन करथन तेकर कल्याणकारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर में गृहस्थी जीवन में घलोक उपास धास हव ना, तो परिवार के शांति बर उपास धास रथव। देखव, हाँ, ये जोड़ी जांवर बने हे नी, तब बिरले ल बने जोड़ी मिले हे, तहां अनफिटे। काकरो घर पति मन बने उपास धास वाला हे, त पत्नी खबड़ी। आज उपास रबो, कथे, "ते मरत रह, हमन बोजबोन," कहियो। कइसे? कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पिये ल जही अजरहा। आज मैं करवा चौथ होवव, अउ जल्दी आबे तोर आरती उतारहूं कहे। ये छन्नी मन्नी धर के छत में चघे हे, वो अजरहा वहां भट्ठी में परे। त कोनो मतलब हे तोर उपास रहे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कम से कम एक झन हे ते नी रह सकस उपास, ते उपास झन रह दादा, भोजन पा ले, लेकिन सात्विक विचार ल बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब अभी त बड़ उपास बढ़ गे हे। जब ले प्रदीप मिश्रा हे नी, शंकर जी के इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कर व्हाट्सएप करे हो। अउ देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ जी, ये मन तो आगी बारत हे कहे। इतना दिया बरथे सम्मार के, हाँ, शंकर जी चरचरा जात, हमर कर व्हाट्सएप करे हो। अउ देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ, तुमन कथा बोलइया हो। कइसे? अब इहाँ त आगी बारत हे कहे, ता? हाँ। सम्मार होगे नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहे ना रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते किसान के दिया बार के लहुटे तो कुकुर झपटिस गा। कम से कम पशु घलोक माथा टेकथे। कइसे? अब पशुपतिनाथ के उपासना हो तुमन। अइ के सम्मार होगे दीदी, पांच सम्मार होगे बहिनी। अब देखबे पशु सुधरतेच नहीं। शंकरे जी के उपास तो हे का, लेकिन ओकर पशुपतिनाथ काबर कथव? पशु असन हे ते सुधर जा, तोर उपास रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, जन कल्याण करे बर उपास धास, अपन गृहस्थ जीवन ला अच्छा बनाए बर उपास धास करत हव। अब फरक नहीं पड़ी त उपास धास से कोनो मतलब हे? त संस्कार बना के राखव, कम से कम घर में एक झन उपास हे नी, तो सबो झन बर हे। कम से कम ओकर उपास ला विघ्न बाधा मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विभांडक मुनि तपस्या करे लग गे, दुनिया के कल्याण करे बर साधु मन तपस्या करत। ये अब अतका तपस्या करिस तब तेज चघ गे दादा, दियार चघ गे ओकर, ओकर शरीर दिखत नहीं हे। अब तपस्या के तेज कहाँ पहुंचे लग गे? वहाँ देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक में नाचा चलत रहा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। कामदेव के जोकर, रति हे नजरिया, हे नी, पूरा नृत्य चलत हे उहाँ। अमृत ल पी डारिन, भगवान के भजन नी करत हे, नाचा देखत हे। नाचे मन मोरा मगन दिगदा दीदी। नाचे मन मोरा मगन दिगदा दीदी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदा दीदी। नाचे मन मोरा मगन दिगदा दीदी। ताधिनी ना नाधिन नृत्य चलत हे। अब वहाँ तेज पहुंचिस नी, त आसन डोले लगे देवता मन। तागा, ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डोलाथे जी, ये दे हालाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आसन डोले लगे डगमग डगमग। इंद्रदेव कहे लगे पवन देव, तेले पवन देव। कथे, "काय महाराज, ये आसन काबर डोलाथे?" कथे, मृत्यु लोक में एक झन तपस्वी पुरुष हे, अउ तपस्या करत तेकर तेज में धरती से प्रकाश पहुंचत हे महाराज। वो तपस्या के बल से धरती, हाँ, ये आसन ह डोलत हे देवलोक। अरे, मृत्यु लोक में अतका तपस्वी होगे? कथे, हव, तब ये आसन डोलत हे। एक काम करव, वो तो साधु हे, अब वो साधु तपस्या करत हे, हो सकथे मोर इंद्रासन ल पाए बर तपस्या करत होही। ये तब कहे लगे, "ओकर तपस्या ल बिगाड़ दव, तोड़ दव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ला भेजा? त उर्वशी ल भेजे लगे। "उर्वशी।" कथे, "काय महाराज?" "जा ते तपस्या ल टोर के आबे।" "काकर?" "वो साधु तपस्या करत तेकर।" उही बन में उतरे लगे। कहाँ? देवलोक ले आथे। कोन हा? उर्वशी, अप्सरा ए दादा। लक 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 रूप बरत हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं, अप्सरा ए वो। आजकल तो बड़ा विचित्र होगे। ये बने बनाए भगवान ते में नहीं बनत हे, एला अउ पातर कर डारत हे। कई झन अतका पातर करत हे, पूरा उड़ा देथे। अउ पूरा उड़ के तेकरो बर वहाँ दवाई हे, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, अब तो गाना झलोक चलत हे उसने। ता गा, मोर जान बर काजर लानथे का ददा मन? तो ताली ल बजाव, सुकुरदुम हो जाथव। जे ताली नी बजाही ना, समझ जा, अपन घर वाला सन खटर पटर हो का हे। अब प्रेमे नहीं हे, त काला बजाही? सब चीज बर तो माता मन के व्यवस्था करत हे ददा मन। ता, हे नी? ता, तब फालतू के सजावटी नहीं भाई। भगवान बनाए तेमे संतुष्ट रहो, भगवान अब्बड़ सुंदर बनाए। अब भगवान ले कोनो दूसरा कारीगरी हे? नहीं हे ददा, सबके मुंह अलग अलग। अब एके बना देतिस ता गड़बड़ होतिस नी, कते मौसी, कते काकी, पताच नहीं चलतिस। एके मुंह रहतिस त नहीं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता उर्वशी अतक सुंदरी देवलोक ले मृत्यु लोक उतरे लग गे। मृत्यु लोक में भले मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के सुविधा हे। हाँ, नंदिया चल दे, तरिया चल दे, बांधा चल दे, जादा हे तो समुद्र में बूड़ के आ जा, जा। जगन्नाथ जाबे त नहा के आथन नी। ये दे, अब देवलोक में कहाँ कुछ नहीं, मंदिर देवाला कुछ नहीं हे। इहाँ मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के उपयोग करथन। जइसे देवलोक ले उतरिस हे वो उर्वशी, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, श्याम, श्याम कहत रहय गा। वो जंगल देख के मोहा गे वो। बिहनिया के बेरा हे, तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर शीतल मंद सुगंध हवा चलत हे। विभांडक मुनि बइठे तपस्या में त दियार जग गे ददा, शरीर के सुध नहीं हे। हमन एक दिन उपास रथन त कई ठन व्यवस्था करवाथन। काली उपास रहेन त आज कहीं केरा लानबे गा, हम काली उपास रबो कथे। त उपास त केरा से का मतलब हे तोला? दूध ले चाय वाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ल बोजत हस दुखही, काला उपास हे। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन, त उपास त समझ आथे, ए धास का हे कथे। वो तो धासे हे शरीर, सेव केरा। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पकाए हन, अउ भगवान के समीप में हन, उप मतलब समीप। अउ कथा चलत हे त हृदय में भगवान के वास हे, त उपास के पुण्य सब ल प्राप्त होही। ये जगह में प्रेम से बोल दुर्गा मैया की। लांघन ल उपास नहीं कहा। कइसे? त हवा अभी नवरात्रि अवइया हे, कई झन कहत रथे, दुर्गा पक्ष म कही, भाई मैं हर साल नवरात्रि रथों, हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। तोर उपास रहे से का मतलब हे? अउ दुर्गा दाई बदनाम करी आई, 9-9 दिन ले माता जी के सेवा करिस हे, वहू नहीं देखत हे, वो देखत हे, वो नहीं कहत हे, तो मोर सेती लांघन मर जा कहे। कइसे? सबके गोद में बालक हे, हे नी, तहू मन महतारी चाव, त लइका हा बिना खाए सूत जथे, तुमन खाथव? कोन हे हव कथे ते? तुही चला दरिद्री छपा हे। लइका बिना खाए सूतही तो महतारी खाही गा? कइसे? अब वो भोरहा म हव कहि पारिस वो, वो नी समझे रहिस बिचारी। हे नी? ता लइका बिना खाए सूत जाही ता माता मन खाथो का? नी खाए, हे नी? वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सूत गे बहिनी, अब दे दार भात ला हम राखे रबो, हमर लइका उठही त आधा रात के खवाबो। जब तक वो लइका नी खाही, तब तक माता के हृदय शांति नी होय। ममतामयी माता हे ना, कइसे? अउ कई झन मन भैंस मया होथे। सुत गे का या लइका कथे, "नान, दोकहा सुतन दे, हमन बोजबोन," कही। हे नी? हव, भैंस उसने करथे, उद्दे पर्रू जमने रही नी। हव, अच्छा चारा मिलही, 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे देखे जाय। त ममतामयी माता बनव भई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जगत के माता हे दुर्गा जी हे, अउ ओकर कर हमन लांघर रबो त ओकर आत्मा शांति होही? ये दे टूरा मन ला कइसे करबो एला? ये मन ले दे। एमन मारी पीटा होत। तुमन उठो तो। जा बाबू, वहां डहर जा, पाछू डहर जा। उठ, उठ, उठ। वो देख ना। काकर लइका ए मन ह कथों मैं। अब लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ए मन ह का भगवान हे, मोला समझ नइ आत दादा। ए दारी अउ करहू ना त उठाए जाही, हैं? हाँ, एको झन ल फट पीट देव त फेर उठाबो। तुमन उठहू तब, नइ त हमन उठ जाबो, नइ गा? ओ तो सरपंच ह दे डारे हे, अउ का? हरी वो मन ह, हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो बेटा हो, शांति बनाओ। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त गा, हाथ ऊपर। कान्हा my dear मस्ताना, टांगो नो डिस्को हे। त कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। उर्वशी कुमारी उतरे लगे अप्सरा हा, देखिस उहाँ खोजे लगे साधु कते कर तपस्या में बइठे। वो तो दियार चघ गे हे दादा, उही डहर ले आय फेर नइ देखे ओला। वो तो भिंभोरा बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। इंद्रदेव कहे लगे, महाराज, अरे जंगल में कोई तपस्वी नहीं है? कथे उही जंगल से प्रकाश आथे बा, उही जंगल में बइठे हे। वो तो दिखबे नइ करत हे महाराज। ये दे, कइसे? संत ल संत समझ सकथे, दूसरा नइ समझ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, जेकर में वो पावरे नइ हे, ते वो दूसरा के महत्व ल समझ जाही वो? जेकर लइक आदमी ल तीच समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। जेकर भावना जइसे रथे, सामने वाला ल उसनेच वो आंकड़ा लगही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे भगवान कर घलोक जाही नी, त ओकर भावना जइसने हे तइसनेच ल मांगही हो। हव, एक झन उसने, हाँ, राउत छोकरा रिहिस गा, राउत छोकरा। अब बिहार शंकर जी के मंदिर, अउ पहिली कहाँ के मंदिर देवाला, तरिया पार में शिवलिंग ल बइठार दे, अउ घरा पानी गिरत हे तभो बने हे, घाम करत हे तभो बने हे। शंकर जी बइठे हे अउ रोज बाबा उहाँ पूजा करे शंकर जी के मंदिर में, बिहनिया ले ब्रह्म मुहूर्त में बेल पान, ठोमा ठोमा चौर अर्पण करे अउ पूजा पाठ करके आती होय, ओतकी जुआर राउत छोकरा के गरवा ढीलती होय, अउ गरवा ढीले हो, अउ जाय त ये राउत ला का मतलब हे? अरे, ये दार चौर ला फोकट के चौर ला ठोमा ठोमा ले पथरा में चढ़ात, लोग लइका खातिन ते कहिके ओ शिवलिंग ला ठर्रास ले दे दे गा लौठी में। अब ठर्रास ले दे त चौर ह गिर जाय तरी डहर। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, महीना बीत गे, आखिरी शिवरात्रि के दिन आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिवरात्रि के दिन नंगत अकन चौर चढ़े रहय ददा, अउ पूजा करइया मन गिन होय। ओतकी जुआर राउत ह फेर गरवा ढीली, हाँ, कन चाउर चघे, ये बाबा पगला गे। हैं? ये दार चाउर ल लइका मन खातिस, ते पथरा म चढ़ाथे कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू तीन टेम्पा दिस नी, शंकर जी प्रकट होगे दादा। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा। एक काम कर बाबू, एदे मन ल बने खोल, दाएं दाएं रथे तब मोला बने लाग। मोर मंडली अलग मंडली, वो सेटिंग करबे नहीं त नी बने मोर में। ते खोल दे, वो यूट्यूब बिगड़े त कहीं हो, वो हमर घाटा होही। ओला देखबे त हमर गड़बड़ हो जात हे ना, है नी? ये मन ल बने खोल, कन्नाटा। हाँ, भले हमरे प्रोग्राम के अउ ले लेबे उपराहा पइसा, बने कथंव मैं। मोला कमजोर, हाँ ना, मजा नहीं आय। दनादन रथे तब, ओकरे बर तो हमन आए हन दादा, वो असल मार पइसा दिही हमन ला। फोकट में आए हन का? सब दान करे हो। तब हमर इच्छा से हमन नी बोलेन नी। हाँ, पेट भरहा नी बोलों त मोला बोले चसन नी लागे, मैं बता देथंव। हाँ, मैं काम निपटाए वाला हूँ, काम नी चले मोर कर। वो टोंटा पिरात पेटी टूटे, ढोलक फूटे, मोर उसने बूता हे। रटारट बोलबे तब अइसे करे ते जागही। कइसे? 12 महीना हमर बुकिंग रथे, तेकर कारण हे, इही कारण हे। हाँ, वो सुस्त हे, तेला हमर जगाए बर आए हन दादा। हमी मन सुस्त होबो त काला दी। कइसे? हाँ, ये ला बने दनादन खोल दादा, हैं? भले बक्सा ल घुचाबे त उधार अउ घुचा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आन दारी आंव तक बने रहय ना, आय रहय। ई दारी मैं ओकरे सेती पहिली बोले हंव आप ला। हाँ। हेलो। चल देख तुम्हार रटारट नहीं होई नहीं ते फेर आनंद नहीं आय मोला। हो, सुस्त हो, ये मन सुस्त हो जात हे। आन दारी आय त महाराज रटारट भजवाय, इही डहर गड़बड़ हो जात हे, मन कइसे करबो? कान भरना चाहिए तब बने लागथे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजा अउ बजनी, हलवा जलवा नहीं होय भाई, मंच में बइठ गे। हाँ, वो बाजा फूटे त पेटी टूटे, वो पसीना छूटही तब ठीक लाग। इही हमर गोदी हे, हमन ला कहाँ रोजगार गारंटी में कोन लेगही दादा? अब भगवान के कथा बोले बर हमन सीखे हन, अब इहाँ पसीना नहीं उगरी त बीमरहा हो जाबे गा। चुप्पे चुप्पे रबे त, आई नहीं? हाँ, बने दनादन रहय दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। Hello, hello. Hello. Hello, एला खोल भैया। हेलो। हेलो। चलो भजन करो दाई, तहू मन, हाँ, ताली बने बजाव, हाथ ऊपर जोरदार, ताली बजाव, बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम। अइसे, इसने नहीं, ऊपर डहर जाना हे। हमन ला स्वर्ग जाना हे का? तब जोरदार सब ला ताली बजा के भजन करना हे। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी हो, बोलो सुआ राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, इहाँ कोई साधु जी नहीं दिखे गा, नहीं दिखे कहिस त तो वरुण देव कथे, वरुण देव, कइसे? अरे हो सकथे वाल्मीकि बन गे होही, एक काम कर, वो जंगल में पानी गिरा दे। त गा, अब पानी गरजे लग गे, त गा, चिड़ी, हाँ, बादर गरजत हे, पानी बरसत हे। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 गड़। बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़ी ढार, बादर गरजे लग गे, अब्बड़ पानी बरसे पहिली। अब तो पानी ठिकाना नइ परत हे, अभी पानी हे, पानी सीटी री सीटी गिरत हे। वो पूरा सावन ल नहका देथे। अउ पहिली पानी गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। अब पानी बरसे लग गे दादा, वाल्मीकि बने रहय नहीं, वो दियार ह दरदर ले घुर गे। साधु बइठे रहय ते फक फक ले गोरा नारा। देवता मन सुंदर नहीं तइसने साधु दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अप्सरा वो तपस्या ल टोरे ला आय रहय ते, वो साधु ल देख के मोहा गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। सूरत तेरी बड़ी है प्यारी, अखियां है नूरानी। सूरत है तेरी बड़ी प्यारी, अखियां है नूरानी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। विभांडक मुनि के तपस्या, हाँ, पानी गिरिस हे, धोवा के खलखल ले तपस्या में बइठे हे। ये कुमारी उर्वशी गे रहय ते देख के मुग्ध हो गे, हे भगवान, ये तो देवता मन नइ दिखे तइसने सुंदर दिखत हे। ये अउ जाके घेरी बेरी ओला स्पर्श करिस, प्रणाम करिस गा, अउ घेरी बेरी स्पर्श करिस तब साधु तपस्या टूट गे, नेत्र खुल गे, अउ खुलिस ते देखिस त आगू म उर्वशी, एको कनी सुंदरी थोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरो मन ह विचलित हो गे, तपस्या बड़े बड़े साधु मन नी बाँचे। हाँ, ये सुंदरता नहीं, जीवन ल नष्ट करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी के, हाँ, रूप ला देख के मोहा गे साधु, कहाँ तपस्या दादा? हे भगवान, मैं अतका बड़ तपस्या करत रहेंव, आज ये नारी स्पर्श कर दिस ते मोर तपस्या बिगड़ गे। अब कइसे करंव? हे नी, मन विचलित होथे तब गंगा में स्नान करे ल जाथंव, अउ गंगा में स्नान करके आहूं, तब फिर बइठहूं तपस्या में कहिके साधु उठिस, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ गंगा में जात हे तब पीछू पीछू वो छोकरी जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी साधु वो लहुट लहुट के ओला देखत हे, मन ह त आकर्षित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी जात हे गंगा तीर में, फेर लहुट के देखे, फेर गंगा तीर में जाय स्नान करे बर। हाँ, कमर भर पानी में प्रवेश कर लिस। कोन ह? विभांडक मुनि। अउ खड़ में जाके छोकरी खड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अब चल दे, अतका पानी में तो स्नान नइ करतिस गा, कइसे? अब गंगा ल प्रणाम करव ना, त नहीं, वो पानी में खड़े होके वो छोकरी ल देखत हे। कभी भी गंगा में स्नान करो तो प्रणाम करके नहाओ। जगत तारनी गंगा, प्रेम से बोल गंगा मैया की जय। चाहे बोरिंग में नहा, कुआं में, तालाब में, चाहे नदी के पानी में, गंगा तो एक आ, हे गंगा मैया के पांव परव जझरंग ले। हाँ, स्नान करव रेंगते रे। हाँ, हमन हरन जल्दी ना होइया छोकरा मन, कौआ सन बूड़व रेंगते रे। अउ दाई मन आधा घंटा के 2 घंटा लगाथे, काबर? एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जाय। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवा रहे या? कथे एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नइ मिलही त खपरी, वहू नइ मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री ओदर जाय। तब तो लइका मन नइ नहाय गा। दाई मन करा, आना रे नहाहूं कथे, नइ नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नइ लगड़े, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नइ धोवाय। अउ दाई मन अइसे धरथे हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे गा। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दू चार दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागी, कपाट लगे हे। अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथो। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं। अब बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुर्रा के हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही, अब ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुआन मंजन बोजे। त गा, ये मंजन के अब्बड़ पावर हे। त वह 200 में ले हे कोरोना काल में। 200-250 मंजन। हाँ, देन एक खुराक बहिनी, मोर पेट ह फूलत। अरे नहीं, अरे मैं ढक्कन ला चाट चुटाक में करे होते हैं कहे। अरे एक खुराक 250 में ले हे तो ले खुराक दिही हो। कइसे? हमन कोरोना काल भर छोकरा मन जय बजरंग बली केहे हन, अउ कोरोना काल में माता मन ह जय मंजन बली किहिन ओमन। ओमन मंजने बल में जी गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बड़ा विचित्र नशा हे, हे नहीं? नशा से मुक्ति पाव। पिताच मन ल हमन बदनाम करथन, दाई मन घलोक नशा में व्यस्त हे भैया। गप गप ले मंजन बिहनिया ल बोजे रथे। चाह बन गे वो? या। नावा नेवा नीन बहुत निकाला हो गे हमर करकरा गांव में, छुरा कर करकरा गांव, मरार बस्ती, पटेल बस्ती। अब पटेल मन सब सब्जी बारी वाला हे गा। अब नावा बहू आही तेल कथे, "ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, हमन कमाए जात हन, अउ तोर ससुर आही तेल भोजन दे देबे, बासी दे देबे।" हव दाई की। अउ घर में कोनो नहीं कहे, गप गप ले बोज डारिस मंजन लगा। नावा बहू हे, नावा नेवरिया। गब्बा ओतकी जुआन ओकर ससुर आ गे। हाँ, देवो बासी माता राम की ता, की सो बोजे हे ते। की ता नावन नी नेते, कहा थे की। त एकर मुंह कान धोत ले अपनो नी धो डारतिस गा, मंजन वंजन ला। नी धोइस, वह बासी हेर डारिस। ओकर ससुर बइठे त धर के आइस बासी ला। अब बोजे, अब जइसे बासी ल धरे ल धरिस ततकी जुआन पूछिस, "का साग हे?" कहिके। तोरे कबे? उसने सागेच नहीं। इहाँ आवे का गिरौद में, साग नहीं हे भाई। हे नहीं, का साग हे कि त वो तो बोजे रहा। अउ आघू में पूछत हे त नी बोलही वो, का साग हे माता राम? आलू तो हे कि सो लद लद ले बासी में गिर गे मंजन। त गा, ओकर ससुर अइसे धरी, "चल, चल, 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 पहिली दिन ते गोला गिरात हा।" कइसे? पहिली दिन हमन ला जूठा खवात हा, तोर का ठिकाना हे? हमर घर के लइक नहीं हे। देखव, बहुत नावा बहुत निकाला होगे, काबर? वो 2 रुपया के मंजन के सेती। त नशा ला छोड़ो रे भाई, त्याग कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान छोकरा मन व्यस्त हे। हव, एक झन अइसे हलात रहा अइसे। नावा नावा गुटखा निकले रहा त मैं केहेंव, "काय पिरात हे जी?" "नहीं, हलात हंव," कथे। वो तीन चार ठन मिलाथे, वइसे हलाथे। हव, फर्र के चिरहिया मुंह में डारही, हाँसी तोर मुंह ल कहाँ देखेंव राजा रहा के एक लइक। वो तो दांत में खैरी रचे, वो रापा म खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा म खून पानी होगे, एके ठन नशा नहीं, कई ठन नशा करत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा म खून पानी होगे, बंस आगे नहीं बढ़े। कन्हो डाहर ले लड़की मिली गे, तब बाल बच्चा के समस्या हे, सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 90% हे वो लोगे लइका के इलाज। कोनो वैद्य राज कर जा, ओकरे च इलाज। हमन कई जगह जाथन त कई झन टूरा मन आथे, हाथ ल बिचार देथे, "बबा, 4 साल होगे टूरी नी मिले, अउ गुटखा खाबे?" अजरहा। कइसे? अब कन्हो डाहर ले लड़की मिली गे त बंस आगे नी बढ़त हे। वो सास अउ बहू ल गारी देथे, "कहाँ कहाँ हमर घर आ गे, सब के नाती नातरा आ गे बहिनी, हमर घर कहीं कुछु।" तो टूरा अजरहा हे। भोरहा मत रखते। वो बहू बेटी ल गारी झन दे। पेड़े के ठिकाना नहीं, तेकर फल फूल के ठिकाना हे का? कइसे? त कम से कम अपन जीवन बर तोल प्रेम नहीं हे, त भाई पुत्र परिवार ल त बने राखव, वंश ल त आगे बढ़ाव, त नशा से मुक्ति पाव। सबले विनाशक हे ते नशा छे अभी काल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नशा होही ते चोरी करही, हे नी? हाँ, चंडाली करही, कई प्रकार के अपराध करही। जादा होबे त नशा म बाप ल समझे न भाई ल समझे, जगह जगह मर्डर होही। ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नशा वाला आदमी से ही नहीं, ओकर जीवन बर्बाद हे, वो कोनो ल कुछ नहीं समझे दादा। त नशा, अइसे नशा कराओ जेमे जीवन सुधर जाए। त गा पीना हे त का पीना हे? राम रस पिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण रस पिया, एमे जीवन ह बनथे। मउहा रस ल पीबे तो बबा नहीं बांचत हे। हे नी, इही म दुनिया बेकार होथे, अउ इही म मरत हे आदमी। नशा से मुक्ति पाना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, अब हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, अब हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 ये बात हे, बुरी आदत ल सुधार के रखव। हाँ, हमन अपने परिवार के टांग खींचत हन अउ दूसरा ल आगे बढ़ात हन। ये चीज काबर जानत हे भारतवर्ष में अउ हे नी, केवल दारू अउ मंदे में बिक जात हे आदमी। हिंदू मन के अब्बड़ संख्या हे, लेकिन दूसरा कामना काबर करथे हमर ऊपर राज करे बर? काबर हमन नशेड़ी हो गे हन, हे नी? लालची हो गे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर प्रकार से हमन मजबूर हन, अपन आदत से लाचार हन। एकरे सेती दूसरा प्रांत के आके, दूसरा राज के आके हमर ऊपर शासन चलाथे अउ हमन कुली कबाड़ी करके मरत हन। हमरे छत्तीसगढ़ अउ हमी मन हन। धान के कटोरा के कथे जरूर छत्तीसगढ़ ला, लेकिन ओकर अधिकारी हमन बन सकत हन? दूसरा बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अइसे करम करन, हमन सक्षम रहबो तब दूसरा आके हमर ऊपर राज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम कर्म ल बना के रखो, बेटी बेटा ल अइसे योग्य बना तो आधिकारिक पद में बइठे, अच्छा चीज के, हे नी, जगह में बइठे हो। हमन योग्य बनाना च नी चाहत हन। हो पुत्र नी चाहे कि मैं योग्य बनाओं, हे नी, नशा म शरीर ल बर्बाद कर दिस, पढ़ाई लिखाई खतम होगे, कते तोला उच्च पद दिही बताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर बर अभी सब लगे हे कई ठन पंथ। हाँ, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाला, हाँ, छत्तीसगढ़ में दूसरा चीज के प्रभाव होना च नी चाहिए भाई, हमर छत्तीसगढ़ के, हाँ, जो परंपरा हे वो आगे बढ़े। ये में अपन मन कर्मठ सदस्य बना के कोई भी, हाँ, धर्म काम रथे ओमे अड़े रथे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ये जो हम सुने हन कि अच्छा अच्छा, हाँ, छत्तीसगढ़िया मन सब क्रांति सेना में सब जुड़े जुड़े हे, अच्छा अच्छा काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर संदेश मिलत रथे, हे नी? हाँ, महेंद्र वर्मा जी, हाँ, वहू जुड़े हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना से। अभी हमरे घर हे नवरात्रि में, हाँ, दुर्गा जी की स्थापना, पंचमुखी हनुमान जी के, तो फेर उनकर मन के सब आगमन होही। अउ धर्म परिवर्तन चलत हे कई जगह, तो वो चीज मन में सब अग्रसर होत हे मन ह। अउ तुम्हर गांव के बेटा हे वो, हे नी, छत्तीसगढ़ महतारी, हाँ, ओकरे सेवा करत आगे बढ़त हे महेंद्र वर्मा जी। अउ हर बेटी के टिकान में 501 रुपया छत्तीसगढ़ महतारी के, हे नी, प्रतिबिंब, हाँ, भगवान के, हाँ, सेवा करत हे, माता के सेवा करत हे। तो भाई, उसने पुत्र हो, तब ओकर सहयोग करबे, तब जीवन के कल्याण होही। त बेटा होय त भगत सिंह आजाद सही, यही तो बात हे, अउ का हे? वो क्रांति सेना वहू दारी रहिन हे, तब ये देश आजाद होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगत सिंह, हे नी, चंद्रशेखर आजाद, ये मन का हे? वही तो क्रांतिकारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उकरे मन के माध्यम से आज ये देश आजाद होय हे अउ जगह जगह ये कथा भागवत सब चलत हे। त कम से कम कथा सुनना अच्छा जरूरी नहीं हे, ओला जीवन में अमल करना जरूरी हे कि हमला का बनना हे, कइसे करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये साधु कमर भर पानी में गंगा जी में खड़े हे। अब वो खड़ में खड़े होके उर्वशी ओला देखत हे, विभांडक मुनि ओला देखत हे। ब्रह्मचारी गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के सुंदरता ल देख के महात्मा के शरीर के शक्ति छीन हो गे। अउ छीन होइस त गंगा म बहे लग गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी ल देख के विभांडक मुनि के शरीर के शक्ति गंगा म प्रवाहित हो गे। अउ गंगा म शक्ति बहात हे ना, त तरी में एक हिरनी पानी पियत रहा। हिरनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति गंगा म बहात जात, अउ उही, हाँ, शक्ति ला गर्भधान हो गे। काकर? हिरनी के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी पियत रहा, तपस्या बिगड़ गे, त उर्वशी अपन देवलोक चल दिस। उर्वशी के सुंदरता ल देख के ब्रह्मचारी के शक्ति गंगा म प्रवाहित होइस नी, तेला हिरनी पी दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हिरनी पीस हे त गर्भधान हो गे, वो हिरनी माता गर्भवती हो गे ददा। समय बीते लग गे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हिरनी गर्भवती रहत हे, समय बीते लगे त गर्भ बढ़ गे गा। अउ गर्भवती रहत त हिरनी कथे, हे भगवान, मैं गर्भवती हों अउ जंगल में हिंसक पशु हे, मैं दौड़े नइ सकों त मोला खा दिही, तब कइसे करंव? तब उही विभांडक मुनि के आश्रम रहय, उही तीर में जाके, हाँ, आश्रम तीर में रहय गा। साधु देखिस तब तो गर्भवती हिरनी के ओकर बर डारा लान दे, पानी व्यवस्था कर दे, उही करा समय बितइस, प्रसव के समय रहय। एक दिन रात के सुंदर, हाँ, कृपा होगे भगवान के, तो हिरनी, हाँ, के गर्भ से सुंदर बालक जनम ले लिस। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे हिरनी गर्भ हे त हिरन के बच्चा आना चाहिए, त नहीं, हिरनी गर्भ से मनुष्य योनि पैदा ले लिस लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जोरदार गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दो मरी जल्दी से लइका बन जाय। ये दे मान लो लइका हे, तहू जल्दी बन ना। हे नी, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, हे नी, ये लइका के गोड़, ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नइ रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जमे। त गा, अभी हमन राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला गेन त एमन कथे, "रसगुल्ला खातेन महाराज के ना, ले बइठो भई।" अब बइठे ना, वो दीस गा, अब दीस त मैं पूछेंव वो होटल वाला वेटर ला, "कस भइया?" कथों, "काय महाराज, हमन एक दिन आए हन, देखेन ते हमन लालच जम गे, अब वहाँ रसगुल्ला खात हन, अउ तुमन तो दिन भर ओला बांटत हव, जेला पाथो तेला देथो, अउ देखतेच रथा, त तुंहर लालच जमथे नी?" वो वेटर किहिस, "अउ जमथे महाराज, त खाथों नी।" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। "काला खाबे, वो तो मालिक बइठे रथे।" त एक कोनो डहर जात होही त नी का, "काला खाबे महाराज, वो तो गन के जाथे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गन के जाथे, गन के जाथे, कथे हव, त एको दिन एकदमेच लालच भले गनत होही गा, लेकिन एकदमेच लालच जम जात होही, तब कइसे करत होबे? तब वो मोर करा आइस अउ कान तीर में कथे, "कोनो ल झन बताबे महाराज, तोला बता देथों।" कइसे? एकदमेच लालच ह जम जथे नी, अउ सेठ ह नी रहय, एती तेती ल देखथन, निझामहा के बेरा, वो तो गने रथे, खात तो नी बने, त कइसे? ओला चुचर चुचरी कऊ मढ़ा देथन। चुचर के मढ़ा देथन चासनी ल अउ झलक देथन। मैं ओ दिन ले कान पकड़ के चेत गेंव, होटल के नी खाना हे ददा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मेला वेला जाबे त कई प्रकार के बात, हे नी? अभी वो गोदना गोदाय वाला निकले, एक झन टूरा हर रोवत रहय गा, वो गोदना ल गोदा ले रहय, रोवत रहय। हमन उधार लग गेन, हाँ, अउ रोवत रहय, तेला केहेंव, कइसे? अई नी सकत ते काबर गोदवाय, पीरा म रोवत हस ते। पीरा वीरा वाला बर नी रोत महाराज, कथे, काबर रोवत हस त? भाई पीरात होही तब रोवत हस, नी सकत ते काबर गोदवाय? पीरा नी सकत त, अइसे केहेंव गा? पीरा वीरा बर नी रोत महाराज, त कइसे? ये नाव के सेती रोवत हंव। त ते जान सुन के लिखवाय का जी? लिखवाय हंव अंते अउ लिखे हे अंते अजरहा। काबर? मोर घरवाली के नाव कामनी हे, अउ ये ह कमीनी लिख दे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर में जाहूं तान मोला गारी दिही, त मोर नाव इसने लिखवाय हे। एकरे सेती मैं रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, कई प्रकार के बात, मड़ई मेला में जाबे ते। हव, अउ राजिम मेला में एक ठन घटना होगे अभी। एक दिन रैचुली चलबे नी करे। उ दिन हऊ मन गे रहेन, यहू मन कहत रहय, "चल न गा, रैचुली।" वो टिकट वाला कर गे हन, अउ घटना घट गे। काबर? एक झन टूरी नी सके ते चघे रिहिसे, मनमाने बोजे रिहिस होही गा, उल्टी कर दिस ओ। जतका रहय रैचुली वाला सब ल दरप दिस ओ। वो तो चकरी चलत हे, छर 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 छर, त वो टिकट वाला ऊपर झलोक आगे, हमन केहेन नी सकन ददा, चल। वो दिन हेल्ला होगे रैचुली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मड़ई मेला जाबे त कई ठन घटना होत रथे। हाँ। राजिम मेला के बात हे, सो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी गर्भ से सुंदर बालक जनम ले लिस, बालक ल देखिस कथे विभांडक मुनि, अरे, ये हिरनी हे ते हिरनी गर्भ से हिरन पैदा लेना चाहिए, लेकिन ये मनुष्य योनि के, हाँ, लइका हे, कइसे करांव? देखिस वो आंखी मूंद के गा, साधु मन आंखी मूंदथे सब दिख जाथे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव, कते कर हे गिरौद कहिके, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही गा, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नी करे हे त थोरे देख डारबे रे भाई। आंखी मूंदे हे, अब आंखी मूंद के देखिस नी, त सब घटना ल देखत हे। काबर? ये तो तपस्वी पुरुष रिहिस हे, विभांडक मुनि। अउ तपस्या ल बिगाड़े बर देवलोक ले उर्वशी आ रिहिस। उही ल देखिस हे त गंगा में ओकर शरीर के शक्ति स्खलित होगे, तेला हिरनी पिए, अउ हिरनी पिए हे तेकरे, हाँ, अंश से पुत्र जनम ले हे। विभांडक कथे, अरे, ये तो मोरे पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नामकरण का रखंव ददा? त देखिस ओ लइका ल नी, त लइका के बीच मुड़ी में एक ठन सींग जागत रहय, सींग। काबर? हिरनी गर्भ से जनम ले। महात्मा विभांडक कथे, ये लइका के नाम अब दूसरा नी राखंव। तब एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम श्रृंगी होही। एकर नाम श्रृंगी होही। ये बात हे, ये लइका के नाम श्रृंगी होही, श्रृंगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही विभांडक के ओकर बेटा के नाम श्रृंगी होही। आठे पाठे लइका बाढ़त हे, काकर दूध पियत हे? वो हिरनी के। काबर माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे दाई हो। तुमन कई झन ला कथस कोई मतलब नहीं, वो जतका जुवान ले आहे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुला बर आहे तारे के। सब ला ताली बजाना हे जोरदार, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोला गोदी में खेला ले दाई, मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। सुंदर सिंगी ऋषि महाराज वो हिरनी के, हाँ, स्तनपान करत हे, दूध पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय।